खमा गणी सा, आप सभी का स्वागत है यूट्यूब चैनल हिंदी कहानी जंक्शन पर। आज आप सभी के सामने मैं एक और नई कहानी लेके प्रस्तुत हूँ। कहानी का नाम है सैणी बीजानंद। सैणी बीजानंद। आ कहानी लिखोड़ी है रानी लक्ष्मी कंवर चुंडावत रे, और एक बुक है अमोलक बातां, उण मांयने कहानी है। आपने मैं कहानी सुनाऊं, अगर आपने कहानी पसंद आवे तो आप म्हारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो, इणी प्रकार सपोर्ट करता रहो राजस्थानी कहानियां सुणन वास्ते। सैणी बीजानंद। पणघट पे पणियारियां रा झूलरा आय रिया और जाय रिया। सांझ री वेळा आय री, तीजो पोर ढळ गियो। शाम होण आली है और पणियारियां जका है पाणी लेवण आ री है और जावे। लुगायां आखो दिन रेंटियो कातरी, घर री पोळां में बैठी। चबूतरा पे बैठी लुगायां रेंटिया अर सरका अवेरिया। कोई रोटी भाजी करवा रे धंधे लागी, कोई खीचड़ो कूटवा मूसळ हाथ में लीधो। खीचड़ कूटवा वास्ते आप एक मूसळ होया करे राजस्थानी भाषा रे मांयने, उण बाजरी होया करे, बाजरी में खीच बणिया करे और खीच राजस्थानी में मूसळ ऊं कूटन बणाया करे। कोई पाणी लावा पणघट पे चली, पणघट पे जावणी। घर में काम करती वेळा रा ओढ़णा उतारिया। खूंटी पे टंगियोड़ा बारे जावां अर गाबा उतारने पहरिया। कोई बेवड़ो ले चाली, कोई घड़ो उठायो। कीं रे ई माथो पीतळ रो कळस छळक रियो। यानी माथे रे माथो पीतळ रो कोई कळस, कळस में जका पाणी भरन लावता, छळक रियो। सांवठा परिवार वाळी, सांवठा मतलब मोटो परिवार, मोटो परिवार वाळे माथा मोटा कळसा मेलिया और माथे जका मोटा मोटा कळसिया मेलिया, यानी बड़ा कळसिया मेलिया, जको परिवार मोटो हो, क्योंकि उणरे पाणी भी ज्यादा जोईजतो। छोटी छोरियां मावां रे लारे माथा पे बोगणी मेल न चली, यानी छोटी छोरियां होती, यानी छोटी छोटी लड़कियां होती, वे भी पाणी लावती, लेकिन छोटी छोटी बोरी होती या कोई छरी होती, उणमें पाणी भरन लावती। पणघट पे पणियारियां घड़ा धोय री, खंकोळ री, यानी कळसों ने मोज री, मोज यानी रेती हूँ साफ करती, इतना बढ़िया। पाणी सींच री, यानी पाणी बाहर निकालनो, जको कुओं वगैरह हो तो उणमूं सींचनो। सींदरी में बांधी लगी डोलां कुआं में लटक री। पाताळ पेटियां सींदरी खेंच डोलां ने काढ़ री और पाताळ ऊं पाणी ने काढ़ री है। डोलो मतलब जिणमें पाणी भरन ऊपर खांचता। नानी लोड़ियां घूंघटां में मूंडा काढ़ ढाक राखिया। बुझ बुझा कड़ा वां रे सीख ई देवती जाय री, घर री बातां ई पूछती जाय री। घूंघटां मांय कोई बहू आंसू पूछ री, सासू नणदां दुख देवे जो सुणाय री। दिन ढळतो जाय रियो ज्यूं आगती आगती घड़ा माथे मेल घरों रो गेलो पकड़ री और धीरे धीरे पाछो आपरे पाणी रो घड़ो सर माथे मेल और पाछी घर जा री है पाणी सींच परी। पाछा नूं आई थकी दो पाणी भरवाली डोल नाख पाणी सींच री। एक दो पीतळ रो कळस पळका कर रियो। पळका करता कळस रो गारो गरड़ और पळकायो। कळस भर सातन रो घड़ो भरवा री वाट निहाळ री। वींरा कान में सोना री झाळा वाळी टोटियां, गळा में हेम री वाडली अर बाह्यां में तोळा दसेक रो टड्डो। ये सब आभूषणों रा नाम है, जका राजस्थानी में, राजस्थानी जका लोग होया करे, वे पहरिया करे। टड्डो बताई रियो के भगवान घर री है, भागवान घर री है, नी बहुत मोटे घर री है, इतो हारो गहणो पहरियोड़ो। पुगसा में हाथ दांत रा चार चार बलिया कह रिया के ओजू ताई 20 बरस री वेगी तोई परणे तो चूड़ो ई रे पहरियो है, कुंवारी है। हाथ री कांत्योड़ी ऊन री लोवड़ी ओढ़ राखी है। लोवड़ी नी ओढ़नी। गोरा गोरा ललाट पे गोल गट, मोटी मोटी सिंदूर री जगमगाती तीली हेला पाड़ ने कह री है के आ चारणा री बाई है। यानी पहनावे में ठा पड़ जावतो के आ बाई किण कास्ट री है, किण जाति री है। तेज सूं मूंडो दब दब कर रियो, कहवा के चारणा रे घर में देवियां जलमिया करे। और आ कहावत है राजस्थान में जको चारण परिवार होया करे, चारण जाति रा जका लोग होया करे, उणरे घर में अगर कोई बेटी हो री है तो बा बेटी नी, बा देवी रो स्वरूप है। वीने देखता ही देखवा वाळा ने यो हीज विचार आवे के चारण कुल में जन्मी शक्ति दिखे। एक हाथ पीतळ रा कलश ऊपर मेलिया वा साथण ने देख री ही पाणी खींचता। मूंडो कुआ सामे, पूठ गेला आडी ने। यानी मूंडो तो कुएं रे होमी और पीठ है वो रस्ते होमी होती। तिस लागी है, घोड़ो पाणी पावो कांई? आदमी री बोली सुणता ही वा पाछी फिरी। एक व्यक्ति आयो और वो बोल्यो, मने तिस लागी है और म्हारे घोड़े ने पाणी पावो कांई? आदमी री आवाज सुणी जो पाछी पीछे घूमी। एक आदमी पाणी पीवा ने बूक, बूक यानी आपरो जो हाथ है वो मांडी रो ऊभो के मने पाणी पिलाई दो। काख में जंतर घाल राखियो हो, काख यानी आपरे हाथ में। जंतर रा माथा पे मोर पंखा खसोली थकी है। आदमी मोटियार जुवान, मेला जूना जूना गाबा, माथा रा केस सूक्योड़ा, उलझ्योड़ा, जाणे माथा रा केसां में कदेई तेल नी घालियो वे। सांवळे रंग मूंडा पे माताजी रा ऊंडा ऊंडा वळ। गाबड़ में मैल जमियोड़ो, गाबड़ यानी शरीर माथे या जको अठे गर्दन है, गर्दन माथे मैल जमियोड़ो। अबाणा पगां, पग में पगरखी नी और पग में जूता भी नी। वो उबोणो फिर रियो, उबोणो मतलब जके रे जूता वगैरह नी पहरोड़ा वगैरह। दप दप करता मूंडा वाली बाई उण कड़ रूप जवान ने देख मूंडो फेर लीधो। साथण सामी झांक मूंडो मसकायो, जाणे वी मेला जुवान सूं सूग आय री वे। तीस लाग री है, थोड़ो पाणी पाय दो, दूरा सूं आय रियो हूँ। जुवानड़ा रो साद एड़ो मीठो जाणे मिश्री घळियोड़ी मायने। और वो इतो व्यक्ति इतो मीठो बोले कोने, जाणे मिश्री घळियोड़ी है मूंडे मायने। यूं कैवता वो दो पांवडा आगे दे छलकता थका कलश कने आय गियो। वीं ने पाणी रा कलश कने देख चारण री बेटी रा होठ सूग सूं भेळा हुय गया। नाक कट चढ़ाय बोली, दूरो रे, यानी दूर रे, म्हारा कलश रे मत अड़जे, तो म्हारा कलश रे हाथ मत लगाईजे, आगो रे। अड़ जाऊं तो कोई हीण जात रो तो हूँ नी, उजली जात रो हूँ, चारण रो बेटो हूँ। जंतर वाळो जुवान ठिमराव सूं बोलियो के अगर मैं हाथ लगा भी दूं तो कोई ओछी जात रो नी हूँ, मैं अच्छी जात रो हूँ, सारण रो बेटो हूँ। वो आपरी बात ठिमरी हूँ कही। साथण मळकती थकी बोली, सैणी बाई, पाणी पावो नी, थारो जात रो है। सैणी मूंडो मचकायो, थूं ई पा, मने रोज कोजा मिनख री सूग आवे। ओ कोजो है, इने स्नान वगैरह नी करियोड़ो है, मने इणी सूग आवे। यूं लोवड़ी रा पल्ला रे आपरे मूंडा आगे डोडो डोडो खेंच लीधो, ईरी नजर जुवान रा मूंडा पे नी पड़े ज्यूं। लोवड़ी ने आपरो जको ओढ़नो वगैरह होतो या जको भी पल्लू वगैरह वो मूंडे आगे खोंस लियो ताकि वो उण जवान ने नी देख सके। सैणी री बात सुण जंतर वाळा जुवान री नजर सैणी री कुंकू वरणी कलाई पे पड़ी। कलाई रो रंग अर बलियां रो रंग एक एक मिल रियो। हाथ अड़ायां अबारू लोही टपक पड़ेला। नख चलक रिया जाणे आरसी ने देखे ज्यूं नखां में देख लो। सैणी री कलाई सूं नजर उठ उण रा आपरा हाथ पे पड़ी, काळा काळा खुदरा। एक बार वो सैणी रो नी, उण लड़की रो हाथ देखियो और पछे खुद रो हाथ देखियो। उण हाथ इता गोरा और आपरा हाथ देखिया तो काळा काळा। गायां भैंसियां रा काम करता वीं रा हाथ खुरदरा वे गया। हाथां सूं नजर उचट पगां पे पड़ी। अबाणा पग, एडियां फटी लगी, धूळा सूं भरिया पग। बीजाणा रो एक पळ सारू मन भारी वे गयो, पण सैणी रो सूग अर मूंडो फेरणो अबको लागियो। उणने भी लागो कि आ मने इतो सूगलो कीकर बोलियो, मने उणने दोराई हुई, दुख हुयो। बोलियो, रूप अर कुळ देवणो तो भगवान रे सारे है। भगवान काळो, गोरो, कोजो, रूपाळो, जैड़ो धड़ दीधो वो रूप पाछो फेरणी आवे नी। बामण वे के शूद्र, जीं कुळ में जन्म ले लीधो वो कुळ बदलणो ही मिनख रे सारे नी। रूप दियो बो बदल नी सको और कुळ में जन्म दे दियो बो आपे बदल नी सको। मिनख रे सारे तो गुण सीखणो और कर्म करणो। मिनख रे हाथ में है बढ़िया बढ़िया हकरी बातों सीखो और बढ़िया बढ़िया कर्म करो। यां दो बातां में हीज में हीण विया सूग करो तो अलबत भला ई लागो। भगवान री भली मर्जी थाने सरूप बणाया, वीं री मर्जी मने कुरूप बणायो। बीजाणंद होठां ने बोक मांडी पाणी पीवा ने। कोडी जमियोड़ा दांतां ने देख सैणी हंसी ने बीजाणंद ने बोली, क्यूं नी, जैड़ा दांत चमक रिया है, वैड़ा ईज गुण दमकता वेला थांमें। सैणी री साथण भी सळकता थका कळस रे हाथ अड़ायो पाणी पावा ने। सैणी बोली, म्हारा कळस सूं मत पाव, काढ ले एक डोळ पाय दे, आय जा झट घरे चलां। वा पाणी रा डोल काढवा लागी। सैणी बीजानंद रा मूंडा सामी, सैणी जकी लड़की और बीजानंद जको लड़को, बीजानंद रा मूंडा सामी पुट दे कुआं नीचे उतरने ऊभी रहगी। कळस कुआं पे ईज पड़ियो। कागलो आय कळस में बैठने चोंच देवा लाग्यो। सातण कूकाई सैणी, कागलो पाणी ने चांच दे। सैणी भागने कागला ने उड़ायो, कागलो पाणी ने चोंच घाल दीधी। सैणी माथे कळस मेलियो। बीजानंद बोलियो, कागला, नाम मिनख खोटो है कांई? कागलो भळा ई पाणी पी लो, पण काळा रंग रा मिनख रो हाथ नी अड़णो चावे। कागलो आन काळो कागलो फिर भी कळस में पाणी पी लियो, लेकिन मिनख आन कळस में पाणी नी पी सके। बीजानंद ताना दे रियो है सैणी ने। सैणी तचकी, एड़ा ने हूँ म्हारी भैंसियां रा पोयठा थापने नी राखूं। भैंसों रो जो गोबर होया करे, उणने पोयठा बोलिया करे, पोयठा थापने भी नी राखूं मैं। सातणां ने चिड़ावा ने मजो आय रियो। भाग में लिखियो वे ईज बींद बणने आवे तो पछे। और सातणियो कहे कि अगर भगवान इणी बींद बणान भेज दे सैणी रे, तो पछे मजो आवे। पछे यो सैणी सातण रे मोरां में चूंटिया भरिया। और पछे सातणियो चिड़ावण लागी। बीजानंद गेले चालती गायां भैंसियां ने जाय संभाळी। बीजानंद आपरे गांव बेणप में गायां भैंसियां चरावतो। गुवाळी रा कोई पैसा दे देतो, कोई दाणा दे देतो, कोई थोड़ा बहुत पैसा, कोई थोड़ा बहुत अनाज वगैरह दे देतो। बीजानंद रे सावतो ई कतरोक, बीजानंद ने जोईतो भी कितरोक, कितो एकलो जीव दो सोगरा ठेक खाय लेवतो। दो होगरा जोईता जका होगरा मतलब बाजरी रे आटे रे बणिया करे, उणने वो सोगरो बोलिया करे, दो सोगरा खाय लेतो। इतो ही जोईतो उणने, और कोई होतो नी परिवार में। ई अठे गुवाळी रा पैसा नी लावतो, वठे संझिया रा जीम लेतो। जो पैसा नी देवतो उण घर जान जीम ना जातो, खाणो जीम लेतो। थाळी में खीचड़ो ने कढ़ी। मगन हो बीजानंद। परभाते ले गायां और भैंसियां ने निकळ जावतो रोई में। रोई मतलब काकड़। आछी चारा री जायगा, भाड़े पाणी रा नाड़ा री जुगता देख धन चरवा ने छोड़ देतो। जिनावर चरता रहता। बीजानंद री आंगळियां जंतर रा तारां पे फिरती रहती। आखी दोपहरी कस्यां बीत जावती, ठा ई नी पड़तो। पूरी दोपहरी निकळ जावती, ठा ई नी पड़तो। जंतर बजावतो बजावतो। एक वाद्य यंत्र होया करे जंतर। दूजा लोक में जाय पूगतो। बीजानंद तो जंतर बजाती वेळा भूल जावतो आपरी सुध बुध ने। दूजा लोक में पूग जाए तो वी भाण ई उणने ध्यान ही नी रहतो के वो कठे है और कुण है। वीरा जंतर में मोवनी भरी थकी है। राग रा रसिया मोटा मोटा सींगड़ा वाळा कालेर आय ऊभा रह जावता। जंतर बाजतो जतरे छतराम रा विया ऊभा रह जावता। वारी मिरगलियां कैवती, म्हारा सिंगड़मल सूं राग माथे रीझ था, ऊभा मत रह जाया करो। कठेईज कोई शिकारी आय गियो तो थाने तीरां सूं बींध देवेला। मन्ने थारी मिरगलियां थां बिना अकेली रुळ जावेला। बीजानंद आप रंग में एड़ो भीज जावतो के वीने ठा नी पड़ती कि हिरण वीरे कने चितराम रा विया ऊभा है। उण पाड़ी हिरण भी आन ऊभ जाता। हिरण एड़ा राग में मस्त वे जावता के वाने ठा नी पड़ती के कोई मिनख बैठियो है। तीजो पोहर ढळवा लागतो, बीजानंद जंतर ने हेठो मेलतो, गायां भैंसियां ने हाक लगातो, वीरी हाक रे साथे जमियोड़ी वी कने आय भेळी वे जाती। भूरी झोटी वीरो हाथ चाटती। झोटी जकी भैंस रो जको बछड़ो होया करे, उणने बोलिया करे, वो भी मादा बछड़ो। झोटी वारो हाथ चाटती, काबरी खाज खणवा। ए जका राजस्थानी में जानवर होया करे, उणरा लोग व्यक्ति नाम राख लिया करे। तो अगर उणरो रंग काबरो टाइप रो तो काबरी, काबरी खाज खणवा लागती, खणवा ने गाबड़ आगे पसार देती, आपरी गर्दन आगे पसार देती। भैंसिया रिड़क रिड़क वीसूं वातां करती। वीरे एक जिनावर रो नाम काढ़ राखियो, एक एक ने नाम से बतलावतो। सब जिनावर रो वो नाम राख्योड़ो, सब ने आपरा नाम बतलावतो बीजानंद जानवरों ने। मोरां पे हाथ फेरता बुचकारतो गांव आडी ने चालतो, गांव हामी चलने लग जावतो पासा शाम टाइम जिनावरों ने लेन। गाय रा पूठा पे बीजानंद रा हाथ रा पंजा रंग में मंडियोड़ा हा। वारा गळा में बंधी टोकरी टण टण करती गोधूली वेळा में बाजती। गोधूली यानी जिण टाइम गाय ने दूवणो टाइम होतो, उणने दूध निकालणो टाइम होतो, उणने गोधूली वेळा कह्या करे। वेळा में बाजती। बीजानंद ने लागतो भगवान री आरती वे री है, भगवान साक्षात कामधेनु रे रूप में आरती उतार रिया है। बेपण कानी काळ पड़ रियो, जिनावर रंजता नी, बीजाणे धन ने ले आशा चारा री जायगा चालियो। हालतो हालतो गिरनार पहाड़ रे कने गोरियावली गांव में आय निकलियो। गेले कने पणघट देख पाणी पीवा ने कुआं पे आय गियो। पाणी मांगता वेला सैणी ने वी देख सूं सूं कीधी। आरसी में मुंडो देखवा ने कहियो। आरसी यानी जो काच वगैरह होया करे, उणने आरसी बोल्या करे। बीजानंद रे मन में सैणी रा बोल कसकगा। उणने मन में बहुत बुरा लागा। धन रे लारे बाळता वो सोच रियो, जगत में मोटी वसत कांई है? माणस रो गुण, स्वभाव अर काम मोटो के रूप अर धन? सैणी कने रूप है, धन है, म्हारे कने रूप नी। रूप म्हारे तो रूप में आवतो कठा सूं। 4 महीना रो छोड़ मां मरी, अबे पटकियो धरती झेलिया। अबे मने पटक दियो, धरती मने झेलियो, मां म्हारी 4 महीनों में मरगी। कुण मने नवावतो धुवावतो, कुण मने बढ़िया साफ सुथरो राखतो, कुण मने संभालतो? रोही रा रूंख री नाई धरती पे आयो, रोही रा रूंख री नाई मोटो वियो। कदे ही मने सियाळा में कोई तातो कर जिमायो, उनाळा में सीळो कर खुवायो नी। रंग रूप तो हांडी में वे, धन तो मैं कदी कमावा री चेष्टा कीधी ही नी। चेष्टा करतो तो क्यूं नी कमाय लेवतो, पण मैं तो म्हारे धन ई धन गासिया भैंसिया री चाकरी में जाणियो। मैं तो सोच्यो म्हारो धन तो यही है, गायां और भैंसिया। बीजाणे री नजर मोटी ताजी, लांबा लांबा पासा जैड़ा घणा वाळी गायां भैंसिया रा सळप सीखवा मोरा पे जाय टिकी। हाथ मांयला जंतर सामे नाखतो वो बोलियो, जो आणद री सैला ई जंतर रा सुरा में बसियोड़ी है, वे रूपा रा रुपया में है कांई? हिवड़ा रो हिलोरो उठावा री जो शक्ति जंतर रा तारा में है, वा शक्ति तांबा रा टंका में है कांई? म्हारो रंग काळो है, मूंडा माता रा वण है, ज्यूं हूँ सगळो वे ज्यूं। म्हारे पैरवा सुरंगा गाबा जी ने हूँ, जो हूँ कागला सूं वातो बतो गलीच वे गयो। और मैं कागले हूँ कहीं खराब हो गयो, यानी कोए में कहीं खराब वे गयो। सैणी मने नी देखियो, म्हारा अंतस री आत्मा रा उजळा रूप ने नी देखियो। जे सैणी इण जंतर रा सूरा माथे म्हारो गलो सुणती तो कदास, अगर मैं गावतो न अगर म्हारे जंतर रा हाथे वो सुणती मने गावतो, तो वा कदास वा सूरा मायने म्हारी असली रूप रो क्यूं प्रतिबिंब दिखतो। बीजानंद रे मन में लागी के वो सैणी ने जंतर बजाय सुणावेला, वीरा हिरदा रो रूप जंतर रा सूरा में देखावेला सैणी ने। बीजानंद धन सूधी वीज गांव में रुक गयो। बीजानंद आपरो धन गायों वगैरह लेन उण सैणी रे गांव में रुक गयो। सार पाणी रो सुकाळ हो वटे। सारा पाणी रो जटे इंतजाम हो बटे रुक गयो। गायां भैंस्यां ने चरावे, एक टंक सोगरा सेक ने ले, दोनों टंक खाय ले। वेदो चरण धापता धर रो आदमी। वेदे रे घर में तीन भैंसिया री दुवारी वे, भैंसिया री सेड काढे जरी धर धर दूध री धारा बाजे, बोलावणा करे जद जाणे इंदर गाजे, विलोवणो करे जद। रुवैया रा धमकड़ा लगवा लागे। एक एक बिलोवणा पे दो दो आदमी नेतरा खींचे, कमर कमर वाणी गोलियां दूजे। वेदा रा धर दूध दही री नदियां बेवे, सांस रा खाळ खटके। सैणी वेदा री एकाएक लाडो बेटी, सेलण बेटा केवतो वेदा री जीभ सूखे। धन माल सूं वेदा रो घर फाटे। गांव रो मुखियो ठावो मिनख, घर में पांच आवे 10 जावे। सैणी रे घणा ही बड़ाला वारलू आया, पण ई वर जोय राखियो, पण सैणी परणवा ने बण नटे। सैणी आ बार शादी करणू नट रही है। वर वगैरह जोन राखियो। बाप ने मन में विश्वास वे गयो कि सैणी परणेला नी, कुंवारी रेवेला। वी ने देवी रो अंश है। नवी बात कांई, चारणां में सतियां दल में जलम लिया करे। देवां जैड़ा सारणी रे घर शक्ति ने आवणो ईज चावे। और म्हारे जैड़े, देवे जैड़े घर में तो कहीं तो देवी जन्म ले ही ले। सैणी परभात रे पोहर बेगी पाणी भरवा ने गी, सागे वीरी साथण बेणी जाय री। सैणी और बेणी दोनों ही साथणियां। दोई जणियां हंसती वातां करती जाय री। अठीने सूं बीजानंद आय हाथ में नाळेरी लीधा कठा सूं ई बाजरी रा दाणा लाय रो जो नाळी री भरी थाकी। सैणी ने देखी बीजण, वीं दिन वाळी बात चिंता आई। बीजानंद बोलियो, सैणी, थोड़ी ठम, म्हारी बात संभाळती। सैणी रा पग ठमिया नी। बीजानंद सामी नाळ सैणी मूंडो मचकाय साथण आडी मूंडो कर हंसी। बीजानंद बोलियो, सैणी, म्हारा पे मूंडो मचका, सूग कर, मूं थने बरजूं थोड़ी हूँ के थूं भली माऊं मूंडो फेर ले, म्हारे माथे सूग कर, मैं थने नी बरजूं हूँ, पण म्हारी एक बात संभाळती जा, एक म्हारी बात सुणती जा थूं। सैणी भुंवारा ऊंची कर बोली, थने कांई कैवणो? यूं कह सैणी गेलो चालती व्ही। बीजानंद गेले बिचे ऊभो रह बोलियो, सैणी, कांई नी, थूं अठे ईज बडला हेठ बैठ जा, हूँ गाऊं, थूं सुण। एक पाव घड़ी बत्ती नी। एड़ो कोजा काळा मन रो हूँ नी हूँ जेड़ो थूं जाणे। आव वठे मिनख रा हिवड़ा रा रूप री तो पारख कर। कोरा काळा गोरा चमड़ा ने देख क्यूं सूग करे? ललाट पे त्रिशूल घाल सैणी करणी करणी चोदती आगे पांवडो मेलियो। नी, यूं नी जावा दूं, म्हारी बात सुण ले पछे जाजे। यूं कैवतो बीजा जर आडो गेलो रोकियो, जाणे सोर पे खीरो मेलियो। जो दाणा मांगणिया म्हारो गेलो रोके, और जको दाणा मांग रियो है, अनाज मांगण वालो म्हारो रस्तो रोके। हांडी जेड़ा मुंडा वालो म्हारो आडो फिरे। सैणी तो रीस आय ने बीजानंद ने मारी लात री। भड़े बाड़ में जावतो बीजानंद पड़ियो। बाड़ में मतलब जको कणो वगैरह बोलिया करे या बाउंड्री आप खेत री, उण मां जान पड़ियो। हाथ में नाळेर ही जी टुकड़ा टुकड़ा वे गया, दाणा खिड़ गया। सैणी चालती वी, बीजानंद गाबा झटकाई ऊभो वे गयो। खड़ियोड़ो दाणा चिड़कलिया चुगवा लागी। और जका दाणा पड़ गया था उण हाथ में नी होता अनाज रा, बे अब चिड़ियों आन बे चुगण ढूकगी। झीणो झीणो पवन हाल रियो, आभा में पंछी उड़ रिया, झाड़ा रा पाना धीरे धीरे हाल रिया। सैणी माथा पे खाली घड़ो लीधा पणघट पे जाए। मीठा मीठा सुरां री भणक सैणी री कान में पड़ी। कोई ग्वालियो बांसरी बजाय रियो वेला। सुर ऊंचा उठिया, सैणी रा पग ठम गया। कठे यो कुण गाय रियो? अर आभा में तिरवा लाग गया। पवन में पसरवा लाग गया। सैणी तो वा सुरां पे झोला खावा लागी। जावे वी राग में कोई वसीकरण वे ज्यूं सैणी रा पग उठ गया। सुर लेरी आय री जी दिशा कानी सैणी चालती जाय री। ज्यूं आगे चालती जाय री, ज्यूं वीरा मन में एक नशो चढ़तो जाय रियो। कोई हाथ पकड़ ले जावती वे ज्यूं वा उस तरफ कानी लंबा पांवड़ा भरती चली जाय री। सुनहरी धरती और आभा एक वे री, धरती और आभो एक वे रियो। आभा माय नूं जाणे झर झर अमी झर री वे। सैणी देही री सुध भूलती जाय री। टेकड़ी चढ़ने सैणी देखे, टाळ में एक कांकर माथे कोई बैठो जंतर बजाय रियो। कुण बजाय रियो? वो काळो कोजो जुहान, जी ने देख सैणी ने सूग आवती। जंतर रा तारां पे वीरी आंगलियां हाल री, बस आंगलियां चाल री और दूजा सब थिर वे रिया। पानड़ा रो हालणो बंद वे गयो, पवन चालतो थम गयो, झाड़ थिर ऊभा, मिगर पखणा रा विया थिर ऊभा, सैणी थिर विया ऊभी, सब एकदम थम गा। बीजानंद रा जणत पे बिलखती गोपियां कानूड़ा ने हेला पाड़वा लागी। विलाप रा सुर जंतर काढ़वा लाग्यो। सारी वणराय, सारा झाड़, सारा भाटा, धरती अर आभो कानो कानो कर कुकाय उठिया। सब लोग भगवान श्री कृष्ण ने याद करण लागा। कदेई लागता जाणे गिरनार पे गढ़ गोपियां कान्हा ने हेला पाड़ री है। दूजे पळ लागतो आबू रा पहाड़ां मांयनूं कान्हा री टेर आय री है। तीजे पळ लागतो प्रेम विजोगण मीरा सांवरिया रा रंग में रांची है, नाच नाच गिरधरिया ने रिझाय री है। चौथे पळ लागतो जंतर रो तार कान्हा रा विजोग सूं झूर गयो। वन री कोयला रो साद गळा में अटक गयो। नाचता मोरिया रा पग रुक गया, पांखड़ा पसरिया रह गया। वन री वनस्पति माथो धूळवा लागी। हिरणिया री काळी काळी आंख्यां में आंसूड़ा भर गया। सैणी रो ऊपरलो सांस ऊपरे रह गयो, निचलो सांस नीचे रह गयो। जंतर रा तार तणकता थमिया, बीजानंद री आंगलियां हालती रुकी। जीव जंतुआं ने में पाछी चेतना वापरी। सैणी ने चेतो आयो, मगरता भाग गया। बीजानंद मूंडो फेरियो, देखे सैणी पखाण री पुतली वे ज्यूं ऊभी। बीजानंद लारे झांकने देखियो, सैणी तो पत्थर री मूर्ति हुई ज्यूं बठे ऊभी सुण री। बीजानंद जंतर उठाय चाल्यो। बीजानंद सैणी सामे झांकियो। बीजानंद री आंख्यां में वा चमक ही जो जीतवा वाळा री आंख्यां में व्हिया करे। सैणी रो माथो नीचो व्हे गयो। वीरी आंख में दुख हो, पछतावो हो। सैणी पछतावती घरे गी। सांची वी मिनख री पारखा नी, तो यो मिनख री खोळी में देवता निकळियो। एड़ा गुणी रे वी लात री मारी। वीरा रंक अर दाता पे सूग कर हंसी। सैणी ने आखा रात जंतर रा वे तार तणकता सुणीजता रिया। मन में वहम आवतो रियो। वो सुपनो देखियो के सांचे ही एड़ा कलावंत री कला रा दर्शन कीधा। दिन 8-10, 10 एक निकळिया वेला, वेदे हेलो पाड़ियो, बेटा सेलण, आज थने कला री करामात दिखावांला। है काळो कोजो रो छोरो, पण ओ हो कांई गजब रो गावे। आज रात ने अठे आपरे घरे आवेला, सुणजे भलो। धड़ीक रात गी। बीजानंद हाथ में जंतर झेलिया, पोळ रा आटा पे माचा पे दाना विरद बैठ गया। माटी रा मोटा दावणिया में तेल में भिजोय काकड़ा घाल लीधा। वे थप्पड़ थप्पड़ बळ रिया। जंतर रा सुर बोलवा लाग्या। सुर गुवाड़ में परसता, घर री छत माथे उड़ता, बायरा सूं रमता आभा में जाय अड़िया। बीजानंद री अलाप रे सागे जाणे चौपो पड़ गयो। भींभरी रो भणकार रुक गयो। भैंस्यां रे चारो दांतां बिचे रह गयो। चरणो भूलगी। वेदा रे हाथ रो हुक्को हाथ में, नेज होठां में अड़ी रहगी। फूंक खेंचणो भूल गयो। चंद्रमा रो चालतो रथ रुक गयो। आभो झूमवा लागो। करोड़ करोड़ तारा टूटर टूटर देखता रह गया। बारणा बिचे बैठी सैणी सुध बुध भूलगी। राग में सागे वीरो मनड़ो आभा में उड़ गयो। हिवड़ो लोटपोट व्हे रियो। बांबी मांय सूं नाग निकळ भरी गुवाड़ी में मिनखां रे बिचे आय फण ऊंचो कर झोला खाय रियो। बांबी मतलब बिल होया करे, बिल मूं सांप भी बाहर आई गयो और वो भी झोला खाय रियो है। मिनख ने चेतो नी के नाग वांरे मूंडा आगे झोला खाय रियो है। नाग ने चेतो नी के वो मिनखां रे बीच में है। बीजानंद री आंगळियां द्रुत पे चालवा लागी। मिनख ईज नी, गायां भैंस्यां अर भैंस्यां, घर गुवाड़ी नाग ज्यूं झोला खावा लाग रिया। पवन ताल देवा लाग गियो। रागणी हाथां जोड़िया मूंडा आगे आय ऊभी रहगी। जड़ चेतन थिरकमान रह गयो। दो घड़ी तांई मंतरियोड़ा वे ज्यूं बैठा रह गया। हालणो आयो न चालणो आयो। बीजानंद जंतर खोळा में मेलियो। सुणवा वाळा ने लाग्यो जाणे सपनो टूट गयो। पांव घड़ी तांई तो कीं री जीभ नी खुली। राग रो नशो चढ़ियो रियो, पछे आपरी अकल सारू दाद देवा लाग रिया। जीवतो रह, सुरसती रा थारे माथे राज है, के सरस्वती देवी रो थारे माथे आशीर्वाद है, हाथ है, इणने केवे सिद्धि। 36 राग रागणियां हाथ जोड़िया ईरा मूंडा आगे ऊभी रे। आहा भगवान, कांई गुण दीधो है। काळा कोजा जुबान ने अबे लोग गुणी केवा लाग्या। सैणी ने अब उणरे रूप ई दिखवा लाग्यो। वीरा गळा सूं बत्तो रूपाळो है कांई और, के उणरो गळो इतो सुंदर है, बाकी तो कोई शरीर मायने नी राखे। मिश्री सूं वत्तो मीठो, कोयल सूं अधिक सुरीलो, कविता सूं ज्यादा रस भरियो। कविता, मिश्री अर कोयला रा साद यां तीनां ही भेळा कर दे, तोई बीजानंद रा गळा ने नी पूगे। कोयल, मिश्री और सबों ने भेळा कर दो, तोई इण गळे री होड़ नी हुवे। यां में वा ताकत, वा मोवनी, वो रस, वे सूर कठे? वो गावे जदी तो रस रो साक्षात रूप नजर सूं दिखवा लाग जावे। बीजानंद रा हिरदा रो रूप अबे सैणी देखवा लागी। टाबर जैड़ो भोलो, रसाल री नाई रस सूं भरियो, वो सागर जैड़ो अथाग अर भाकर जैड़ो भरखमी है। वीं दिन म्हें लात री मार दीधी, पाछो बोलियो तक नी। बोलणो तो दूरो रियो, आंख्यां रे फणकारे नी जतायो। अतरो भारी गुणी, पण कंठ ई दंभ भरे वे री निकलियो। एड़ा ईज तो मिनख देवता वाजे। एड़ा गुणी री चाकरी भला भाग विना नी मिले। म्हें नादान उणने लातरी मारी, हंसी उड़ाई, सुग कीधी वीं जुवान में वो आमी रस आयो। चखाय न पायो जो लाखां करोड़ां मानवियां ने कदी चखवा ने ई नी मिलियो। या संगीत लहरी सुण जांरो जीवन सफल हो जावे। जिणरो संगीत सुण ले जको व्यक्ति उणरो जीवन ही सफल हो जावे। अलभ आणंद हो वो जीव में आवे, इण महात्मा री चाकरी करूं। अठे आवता सैणी रुकी, रुकने केवा लागी, यूं तो म्हें परणवा रो विचार ही त्याग राख्यो, पण बींजणा सागे मन तरक कीधो। मिनख कांई केवेला? सैण जाणे हूँ नटगी हूँ परणवा ने। म्हारा में शक्ति रो अंश बतावे। मन पाछो सावधान कीधो, हूँ नटी हूँ तो मिनख मामूली लारे परणवा ने नटी हूँ। बीजानंद मामूली मिनख नी है, जो अतरो भरखम दरियाव जैड़ो दिल गुनाह-बरूस है। वो मिनख थोड़ो ही, वो तो गुणां रो पाण देवता रा आसण पे बैठ जावे। सैणी रा मन में संकल्प विकल्प चाले। बीजानंद रो अपमान कीधो जो वो गुनाह सैणी रा मन में चालतो रे। एक दिन बीजानंद रे आगे सैणी बोली, म्हारो गुनाह माफ कर दो। सैणी री ओळस सूं झुक्योड़ी आंख्यां मांयनूं दो टापां सूं आंसू बीजानंद रा धूळ सूं भरिया अबाणा पग पे जाय पड़िया। सैणी रा दो आंसू है, सैणी माफी मांगण ढूकी, सैणी रा आंख्यां में आंसू आ जाया करे, वा उण आंसू है वे बीजानंद रे पैरों रे माथे पड़ जाया करे, जको रे चप्पल भी नी पहरियोड़ा, जूता भी नी पहरियोड़ा होया करे। बीजानंद बोलियो नी, झांकियो उणरा नैणां में आनंद अर संतोष रो दरिया हिलोळा ले रियो। सैणी ने बीजानंद री अंतरात्मा रो उजास नैणां में देखियो, वीं रो मुंडो आनंद सूं उजळो वेग्यो। बीजानंद, आत्मा रा रूप दर्शण मने थारा नैणां में वेग्या। सैणी रो गुलाबी मुखड़ो दूणो दबदब कर गयो। थारा रूप में मने भगवान रा दर्शण विया सैणी। हूँ म्हारो गळो भगवान रा ई रूप रा दर्शण करवा ने ईज जंतर में बिलखतो आय रियो हूँ। भगवान भगत पे रुष्ट ई वे, तुष्ट भी वे। थूं म्हारा में कमी देख रुष्ट वी, म्हारी साधना ही थूं तुष्ट वी, म्हारी साधना सफल वी। थूं मिनख री खोळी में देवता है। बीजानंद ने वेदो घणी दाण आपरे घरे बुलाय, घणी दाण वीरो जंतर सुणियो। दाण मतलब घणो टाइम या घणी देर। घणी दाण गांव रो गाम जंतर री सुर लेरी रो चख न अमरीस पीदो, यानी अमर मुंडा भर भर मन खोळ खोळ बीजानंद रा बखाण कीधा। चांद री चांदणी में आखी रात बीजानंद री आंगळियां रा पोरवा जंतर रा तारां सूं अड़िया रिया। आखी रात अमरीस री बरखा वे तो वे वो कीधी। आखी रात वेदा रा घर रा आंगणा में झुक्का भरीजता रिया। वेदो जको सैणी रो पिताजी। मिनखां रो जमघट लाग रियो, अने मिनख बहुत ज्यादा उणने सुणने आवता। आभा में संदूरी फूट री वे। बीजानंद गावतो रुक गयो हो, पण जंतर रा तारां रा भणकारा सूं पवन में सुर गूंज रिया। गांव रा चारण पटेल ठावा ठावा मिनख घरां जावा ने उठवा लागे तो वेदो बोलियो, यूं कांई जावो, अमल पाणी करने जावो। आज वेदा रो मन घणी चोळ में। अमल खरला में बंटवा लाग री। बीजानंद पे वाह वाह वाही री बरखा वे री। म्हारो काळजो काढ बीजानंद पे वार दूं तो थोड़ो, एक पटेल बोलियो। ईरा गायणां रे मुंडा आगे त्रिलोकी फीकी नजर आवे, फीकी। खूणो में बैठियो एक जणो जोर सूं बोलियो। वेदो आज घणो ईज राजी, उमगिया मन सूं बोलियो, बीजानंद देख, आज थने एक बात केवूं, वा म्हारो मन राखजे। केवो। बीजानंद सावळ भरी आंख्यां सूं वेदा कानी झांकियो। आज थूं कांई मांग म्हारा सूं, हूँ थने देऊं। कांई मांगूं, म्हारे कांई नी चावे। अरे मांग, आज म्हारा मन में आय री आछी सी वसत म्हारा घर में है जो मांग। म्हारो मन राख। हूँ मांगूला जो देवणी नी आवेला, देवणी नी आवेला, वेदा सूं देवणी नी आवेला। यो घर, खेत, कुओ, जमीन, गायां, भैंस्यां, सोना, चांदी, थारी मर्जी है जो मांग। वेदो नट जावे तो चारण रो बेटो मत जाणजे। देवणी नी आवेला चोचलो, देवणी नी आवेला, नी देवणी आवेला के क्यों म्हारो माजनो पाड़े पंचां में, के म्हारो क्यों मजाक उड़ावे थूं, के थाने देवणी नी आवेला, मैं थाने थेंग देऊंला, थूं मांग एक बार, मांग ने तो देख देवणी आवे के नी। वेदो बोलियो। जो थां देवो तो म्हारे घर आय सैणी घूंघटो काढे। जो थां देवो तो म्हारे घर आय सैणी घूंघटो काढे। नीची आंख्यां आंख कीधा बीजाणंद बोलियो, वेदा रे तो जाणे बिच्छू डंक मारियो। बैठो हो जो रीस में आय ऊभो वेग्यो। कांई कहियो? मूंडो संभाळ वात करजे सैणी, थां मंगता रे जोग, के थारे मंगते रे जोग आई। घर में खावा ने तो दाणा नी, सपना सैणी रा देखे। वेदा रा रीस सूं होठ धूज गया। सेंग ठावा ठावा मिनख उणां री वातां सुण रिया। घर रा कंवळा कने ऊभी सैणी री छाती धड़ धड़ कर री। थां अतरो कहियो ज्यूं मांगियो म्हें तो। थारी मरजी, देवो मत देवो। म्हें तो पहला ईज कहियो, वचन निभावणी नी आवेला। यूं कह बीजाणंद जंतर उठाय गेलो लीधो। वेदो रीस में बावळो हो रियो। पोळ में बैठा एक बूढ़ो चारण बोलियो, वेदा, खोट कीधी, कह ने नट गियो। बाजी, देवा री चीज तो देवूं, सैणी ने हंसणी जैड़ी सैणी ने ईज कागला ने सूंप दे। म्हारे घरे तोरण बांधवा री आसंग, ई गुवाळिया रे घरे बारेठ री बेटी। वेदा रो अहम चारण में खटकियो। वळे वळे वेदा ने धुरकावा लाग्या हर जगह। नी देवणी आवे तो पहला मोटो मूंडो कर मांगवा ने क्यूं कह्यो? एड़ी अणवेणी बात कांई मांग लीधी? जात री बेटी रो हाथ ही तो मांगियो। खरी बात, थारी बेटी क्यूं नी वीरे घरे जावे? वो कसियो जात रो हीण के खून में पातलो। थारे तो टका वे गिया, वीरे घर में माया कोनी, यो इज तो फरक है। ढळती वळती छाया वे, कांई ठा काले वीरे घरे लक्ष्मी पावणी वे जावे, थारे घर सूं माया विलाप जावे। वी दिन कसिया थारे अठे म्हांका साख संबंध नी वेला कांई? गरीबी कोई गुनो तो कोई नी, जो जुवान देह थूं बदल गियो। आपां जात रा चारण हां, आपां रो धन दौलत है सुरसती। सुरसती सूं आपां पूजवां, पैसा सूं नी पूजवां। आपां री तो सरस्वती है, आपां रो धन दौलत तो। पैसा वहां पे कोई मान नी बणो। सरस्वती रा सारू हाथ बीजानंद रे माथे है। सुणियो वेदा तो गरीब है, बीजानंद दौलतवान है। एक बूढ़ो सारण वेदा ने समझायो। वलावली सूं सारण वेदा ने आंगळियां पे उठाय लीधो। पाणी सूं पातळो कर दीधो। मन में तो दुखी पण ऊपरला मन सूं वेदो धीरे धीरे कर बोलियो, वा थारी सगळां री मर्जी तो जाओ, बीजानंद ने बुलाय लाओ। इण साथे इण कहाणी रो पार्ट मैं यहीं समाप्त करूँ। कहाणी थोड़ी लंबी है, तो आप इण अगलो पार्ट, इणरो एक और पार्ट बणाऊं और आगे री कहाणी मैं आपरे इण अगले सेकंड पार्ट में सुणाऊं। और सेकंड पार्ट आपरे 2 दिन बाद में मैं अपलोड कर दूँ। तो अगर आपने यहाँ तक कहानी आपको पसंद आई है तो आप मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, वीडियो ने लाइक कर दीजिए पे, और इन्हीं प्रकार सपोर्ट करता रहो, वीडियो ने देखता रहो, और बहुत बहुत आभार।